असांजे सिंधी कल्चर जो ख़ासि करे सिंधी शाइरीअ में सामी साहब, सचन साहब ऐं शाह अब्दुल लतीफ़ मिठाई साहब, हिननि जो ख़ासि मुक़ाम आहे। त मां हिकिड़ो ॾोहिरो सामी साहब जो तव्हांजी सभिनी जी इजाज़त हुजे त सही। संत लखाइन सबके भेद बिना भगवान, संत लखाइन सबके रखन नरतिय चेहरो, रखन नरतिय चेहरो अंदर में अभिमान, समझे को सामी जमे गुरुमुखी हो गया, पाए दर्शन शीतल रहे सुभाव में, सतगुर जैनो शाह नकी पुछाई जात पात, नकी पुछाई रात, ओ नकी पुछाई जात पात, नकी पुछाई रात, कदे मन अचा सामी दिनाई छिलवे। संतन दरवेशन जे नालनि खे ॿुधी ॿुधी करे जेके असां सिंधी जेके वधिया आहिनि बीठिया आहिनि, इन्हनि संतन दरवेशन जो इहो आसीस आहे कि असां अहिड़ियूं बुरनि हालतुनि खां पोइ बि अॼु असां बीठा आहियूं। तव्हां सभिनी जे लाइ ज़ोरदार हाणे असांजे सिंधियुनि जे लाइ असांजे राही साहब खे ॾोहीरा रखिया आहिनि। सवाझा सिंधी ने ही थियन नजीब, वेद सदाई वेदी रखन कोन नकीब, हर कंहिंजा हबीब माण्हू मुंहिंजे पुठियां। ऐं जेके असांजा मर्द आहिनि, असां पीटर साहब ॾिसो छा हिमत वारा आहिनि, मुरली साहब आहिनि, राम जवालानी साहब आहिनि, असां खां असांजा आदरणीय साईं जन आहिनि, गुरमुख साहब आहिनि, लालवानी साहब आहिनि। मर्द मेहनती थियनि उदम में अगला, तन तवाना तकड़ा जिस्म जा जबरा, परियाई बदला माण्हू मुंहिंजे मुल्क जा। अहिड़ियूं सुहिणियूं असांजी माताऊं असांजे भेनरूं नौजवान नींदरियूं शाहना शबा
बजा किताब पढ़ो मुझे मुल्क जा सिंधियुनि मां सां गॾु रही करे अॻिमें त मां रुगो गज़लूं ॻाईंदो हुउसि पर सुठनि शाइरनि जे सोबत में थोरो असरु त पवंदो आहे। अॼु मूं हिकिड़ो गीत लिखियो आहे पाण ऐं कंपोज़ कयो आहे तव्हां सभिनी सिंधियुनि जे लाइ। तव्हां इजाज़त ॾियो त ॿुधायो तव्हांखे। नी सा सा नी रे रे नी सा सा
वेसवला कहना भी पायूं देस लगन कहना भी बसायूं कहनी भी बोलेगा नायूं अंग्रेजी या हिंदी जानी ओ कोई दिल आसनी माता सब जो शुक्रगुजार आया हाणे हिकिड़ो आख़िरी बस तूं आहे न ही भी ढोलण राई साहब जा लिखियल आहिनि ही जेके शाइर आहिनि ये असांखे ज़िंदा कंदा आहिनि जेकर शाइरी आहे त असां वटि गीत आहिनि कंपोज़ करण जे लाइ ऐं ॻाइण जे लाइ सिंधी सूंह संसार जी सुहिणा सिंधी श्री घनश्याम वासवानी जिन जे बारे में मुझे कुछ भी ॻाल्हाइण शायद मूं वटि अखर कोन्हनि आई एम शॉर्ट ऑफ वर्ड्स ऐं मां करे भी न सघंदमि उन्हनि जे तारीफ़ में अगर मां कुछ चवंदसि त मां करे भी न सघंदसि हिकु मां ॻाल्हि करणु चाहींदुसि मां ॾाढो शुक्रगुज़ार आहियां ही जेके नौजवान टही जा जेके कलाकार आहिनि असांखे हेॾी इज़त बख़्शी अथऊं असांजी कंपोज़िशन्स मुंहिंजियूं कंपोज़िशन ॻायूं अथनि महेश चंद्र साहब जो कंपोज़िशन ॻायो अथनि एंड आई एम सो ग्लैड ऐं घणी करे तव्हां वधो विझो ईअं ई ॻाईंदा रहो ऐं मुंहिंजे लाइ को बि कॾहिं बि को बि कमु हुजे म्यूज़िक जो आई एम ऑलवेज़ देयर फॉर यू थैंक यू वेरी मच घनश्याम भैया अञा असां ॿुधंदासीं पर जीअं त मां चयो कि शंकर लालवानी साहब जी फ्लाइट आहे ऐं अञा 6 मिनट बाक़ी है। मां रिक्वेस्ट कंदसि आदरणीय शंकर लालवानी साहब ऐं परम पूजनीय हुजूरी रूप साईं साधराम साहब जिन सां उहे मंच ते अचनि आमंत्रित करणु चाहींदसि दुखशाह साहब खे ऐं डॉक्टर पीटर पीताम्बर ढलवानी साहब खे कि उहे भी मंच ते अचनि डॉक्टर गुरमुख जगवानी साहब के आदरणीय गुरमुख जगवानी साहब जेके सिंध जा सच्चा शहदाई आहिनि ऐं जिन जे मुख मां असां जॾहिं शाह साहब जा वचन या
मुझे ज़िंदगी में मुझे जेका शरीक हयात है मीनाक्षी वासवानी मां चाहींदुमि उन सां गॾु मां आयो हो छाकाणि हिन मुंहिंजा एॾा सुठा गीत ॻाया आहिनि हिकिड़ो त गीत जेको मास्टर साहिब जो दिलि तुंहिंजी मुंहिंजी का इहा असांखे माण्हू हेॾो पीटर पीताम्बर हलवानी साहब असां हिननि खे सम्मानित न करे रहिया आहियूं असां हिननि खे असां पंहिंजो पाण खे सम्मानित करे रहिया आहियूं हिननि खे इहो ऑनर ॾेई करे अक्सा ऐं सुहिणा सिंधी पुणे पारां ही ख़ूबसूरत सम्मान ॾींदे आदरणीय श्री घनश्याम वासवानी साहब पंहिंजे परिवार सां गॾु आहिनि उन्हनि खे ॾींदे असां फ़ख़ुरु महसूसु करे रहिया आहिनि साईं साधारण साहब सां बि मुंहिंजो अर्ज़ु आहे कि पखर पाए घनश्याम जी खे फेलिसिटेट कंदा ऐं हीअ ख़ूबसूरत मोमेंटो स्मृति चिन्ह आदरणीय श्री घनश्याम वासवानी साहब लाइ सचमुच ई सुनहरा पल आहिनि साथियों सुनहरे पलनि जी आकांक्षा असां सभिनी खे हूंदी आहे ऐं ही पल ॾोठा मिलंदा आहिनि पर सचमुच ही पल हिन वक़्तु सुनहरो पल आहे ज़ोरदार ताड़ियूं साथियों हथ मथे करे असां स्टैंडिंग ओवेशन ॾींदासीं असां पंहिंजी जॻह ते बीह करे ज़ोरदार ताड़ियूं वॼाईंदासीं घनश्याम वासवानी साहब लाइ मुंहिंजा जेके कलाकार आहिनि जिन ट्रिब्यूट जिन डेडिकेट कयो पंहिंजे सिंगिंग जे ज़रिए घनश्याम साहब खे उहे बि अॻिते अची वञनि ऐं ज़ोरदार ताड़ियूं वॼाइनि मोहित साहब जी रिक्वेस्ट आहे मंच ते अची वञे सम्मानित कंदासीं जिन जे कलामनि जिन जे पिता साहब जे कलामनि खे ॿुधंदे ॿुधंदे असां सभु हिते वेठल वॾा थिया आहियूं कल्ह उन्हनि खे ट्रिब्यूट ॾिनोसीं असां पंहिंजे हिन कार्यक्रम में ट्रिब्यूट टू मास्टर चंदर उन्हनि जा सुपुत्र आदरणीय श्री महेश चंदर जी हिते मौजूदु आहिनि ऐं गोपचंदर साहब जी डॉटर आरती चंदर बि मौजूदु आहे मां महेश चंदर साहब खे सम्मान आमंत्रित करणु चाहींदसि मंच ते उहे मंच ते अचनि ऐं मां असांजे पोस्ट ऐं वॉलंटियर सां रिक्वेस्ट कंदा मोहित महेश चंदर साहब खे मंच ते वठी अचनि वीरेंद्र खत्री साहब आहिनि जी Ladies and gentlemen, we are truly honored and we like to congratulate Lion Dr. Raju Manwani ji, assigning International President of Vishwa Sindhi Seva Sangam. Humble thanks to you, dear sir. We are proud of you. और आज वो सिंधी अपना काम करता है. शुक्रगुजार हैं आपका नाम जामा. शिवानी वासवानी के साईं चंद्र मेरी जो है शिवानी मैडम के नीचे दो. साईं कहाँ के ताजे दिए के भी मिले